अरे डॉक्टर साहब, मोर किडनी ला काबर निकाल देस गा? मोला आईफोन लेना रहिस हे, ओकरे सेती। नहीं, आईफोन ले बर मोरे किडनी दिखे रहिस गा? अरे यार, तोर किडनी में पथरी हो गे रहिस हे, ओकरे सेती निकाले पर गे। अरे डॉक्टर साहब, त पथरी भर ला निकाले रहते नहीं गा, पूरा किडनी काबर निकाल देस? अबे, त मैं तोर पथरी भर के का करतेंव रे? नहीं। का कहे? ए कोन से तरीका हे खांसी ठीक करे के? तोला डॉक्टर कोन बना दिस? देख, अब ते ज्यादा दिमाग मत लगा। डॉक्टर ते हरस के मैं हरों? अच्छा ले ठीक हे, लेकिन आज के बाद खांसी के जगह पोकरी के दवाई देस पहिली तहूँ सौ कहाँ सोचबे। अच्छा, ओ काबर? अउ का हे ना, जब मैं इहाँ आवत रहेंव, त तोर दरवाजा करा मोला जोर से खांसी लागिस। अब ओ करा पीला पीला रायता फैल गे हे, जा जाके साफ कर ले। अरे डॉक्टर साहब, तोला पूरा यकीन हे ना, मोला चिकनगुनिया ही हो हे? हव गा, डॉक्टर ते हरस के मैं हरों? मैं कहत हों ना, तोला चिकनगुनिया ही हो हे। अरे नहीं डॉक्टर साहब, वो का हे, काली मैं पेपर में पढ़े हों गा, एक झक आदमी चिकनगुनिया मर गे। अब बाद में पता चलिस, ओला चिकनगुनिया नहीं, कोरोना होय रहिस। ते बिल्कुल फिकर झन कर, मैं कोनो आंडू पांडू डॉक्टर नो हरों। अगर मैं तोर चिकनगुनिया के इलाज करत हों, त ते 100% चिकनगुनिया में ही मरबे, अउ कोनो दूसरा बीमारी में नहीं मरस। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, ए दाई, ए राम। हाँ, हाँ, का हो गे ओ दाई, का हो गे? बइठ, बइठ कुर्सी में, आराम से बइठ। अयई, तोर आँखी कमजोर हो गे हे का डॉक्टर? अतिक जवान माई लोगन ला दाई कहत तोला शरम नहीं लागे? माफी, माफी। वइसे का तकलीफ हे वो बाई आप मन ला? हाय, हाय बाई, ते मोला बाई कहे? अरे माफ कर दे वो मैडम मोला, का तकलीफ हे ते बता ते। हाँ। भइगे डॉक्टर साहब, काला बताबे, हाथ गोड़ में भारी कमजोरी धर ले हे गा। अच्छा, अच्छा, अइसे बात हे, तब तो तोर चेकअप करे लागही, तभे पता चलही का समस्या हे। हाँ डॉक्टर साहब, त का समस्या हे डॉक्टर साहब मोला? तोला ना वो आयरन के कमी हो गे हे, अउ तोर खून में हेमोग्लोबिन के घलोक कमी हे, अउ तोर शुगर घलोक एक कनिक कम हो गे हे। भइगे, भइगे डॉक्टर, अउ कमी मत गिना। छी दई, अतिक कमी तो हमर सास घलोक नहीं गिना रहिस हे, जतिक तो ये डॉक्टर गिनावत हे। मोला तोर करा इलाज फिलाज नहीं करवाना हे, जात हों मैं हा। अरे, अरे, सुन तो। हाँ। ए डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कोई अइसे तरीका बता न गा, जेकर से मोर उमर लंबा हो जाए। अच्छा, अच्छा, तोला उमर लंबा करना हे, त एक काम कर ना, ते शादी कर ले। अरे वाह, बिहाव करे ले उमर लंबा हो जाही? नहीं, उमर तो लंबा नहीं होय, फेर एकर से तोला दू फायदा होही। एक तो तोर लंबा उमर के इच्छा खतम हो जाही, अउ दूसरा तोर बाकी के जिंदगी लंबा लगे लग जाही।